मरगे जको ऊटेर नरतो देव क्रिस्तुने ऊटातो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण अगडीर कोरिन्थीर उत्तरम 15मो हस्सो 4मो हारीती 19मो हारीताणु छ जको देवरी वातेउन ध्यान करलेन जारे छा। सेवेन आचो सामळो, आंगे वातेउन सामळो। ग्रंथेमा लकमेले जेरनई क्रिस्तु आपण पापेर वासु मरगो, मसाण वेगो, लकमेले जूं तीनमो दाड़ेमा ऊटो। भाईबंदो, येसु मसाणे माईती ऊटो जेर कारणे पौलु अत केरो छे, येसु क्रिस्तुर म्वात हाटो ऊटेरो कन कजको कतराईको घणो वेन छ कन। येसु देवेर आचो गुणेर कारणे सेती घणो म्वातेर कारणे छ जको हाटो ऊटेर कारणे छ जको सतज आच खबर वेताणी छे। येसु क्रिस्तु प्रभु से आदमीर पापीउने खेवताणी ओरुम प्र बगालेन म्वात लिदो, मसाण वो, फराटो, म्वातेन जीतन, मरणेरो कांटो तोड़न, तीनमो दाड़ा जीवतो ऊटो जको एकज एक देव, येसु देव। येसु मरगे जेन सदा बंचाड़ो। जुनो करारेमा न नवो करारेमा देवेर नामेमा प्रवक्तल, अपोस्तुल सदा मरगे जेन बंचाड़े। हनु बंचेको सदा एक दाड़ेर वक्त पर मरगे। येसु कनाई पाप किदो कोनी जको पवित्रदार, नियतदार, पापेमा भळो कोनी जूं पापेती नाळी वेन रो जको पवित्र येसु। आपण पापे माईती आपणेन छुड़ायने कुणसी पाप किदो कोनी जको प्रभु आपण पापेर सजाने आव जको म्वातेने येसु प्रभु खेवताणी आपण वासु, आपण बदले पापीर नई बदलावणी वेन सरापेती भरान छ जको म्वातेने प्रभु पायो। लपण म्वात येसुन भांदन रकाड़ेरो वरो वंगाय कोनी। जेर वासुज वो तीनमो दाड़े म्वातेन जीतन हाटो ऊटो जको ताकतीवाळो देव येसु क्रिस्तु प्रभु। मसाणेमा येसुरो जीवड़ा सड़गो कोनी, येसु फेर ऊटेर पुनरुत्थान जीव मज कन को आच खबर कतो आचो वात कन अरत। याच खबरेमा तीन सत्य छे, वो कांई कतो, एक, येसु क्रिस्तु आपण सेर वासु मरेरो, दीमोदी मसाण वेरो, तीनमोदी हाटो ऊटेरो। ये तीन खबरेती नाळी देवेर आच खबर छेनी। येसु प्रभु आपण वासु कांई किदो को मालम करो जको खबरज आच खबर। लकमेले जको वातेर नई आपण पापेर वासु मरगो जको येसु आपणेने नियतदार करेर वासुज हाटो ऊटन छे। येसुर म्वात कतराईको मोट अरतेती भरान छ जको सत वेन छे। मरगो जको येसुने निकोदेम, योसेफ दोई ताणी मसाण किदे। येसु प्रभु जीवड़ा रोड़ीती मसाणे माईती हाटो ऊटेरोज पुनरुत्थान वेन छे। येसु प्रभुने मसाण किदे जको मसाण अबे ठाल वेताणी छे। अबे लगु केरी मसाण ए धरतीर उपर ठाल छेनी, पण एक येसु प्रभुर मसाण ठाल वेताणी छे। येसु प्रभु मरजायरो, मसाण वेरो, हाटो ऊटेरोज आच खबर। आवड़ा मोटो सतेर मर्ममेती पौलु ये आच खबरेमा छ कन ये हासेमा आचो मालम करो छे। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 15मो हस्सो 4-5 हारी। वो केफानन पछ 12 आदमियोने दिखायो। भाईबंदो, येसु मसाणे माईती हाटो ऊटो जको गवाईउने ये हारी वती लकरो छ पौलु। येसु मसाणे माईती हाटो ऊटन छ कन कतराईको रुजु छे। येसु प्रभु हाटो ऊटो कन केने अगडिया गवाई सीमोन पेतरु, केफा कतोज सीमोन पेतरु कन। येसु प्रभु म्वातेन हवाल ओजेर पछे पेतरु प्रभुन वळकुनी कन 3 हप्ता को। हनु 3 हप्ता को जको पेतरुने विश्वासेमा घट करेर वासु प्रभु वन वूज पेतरुन दर्शन वो। येसु प्रभु मरन हाटो ऊटो जे लगु अपोस्तुलेमा एक छ जको इस्करियोत यूदा फांसी घालेन मरगो। जेर वासु प्रभु लार र जको 11 चेलाउने वो दर्शन वेन उंदेती वाते किदो। येसु हाटो ऊटन छ कन येसुन मसाण किदे जको ठाल मसाण गवाई देरी छे। संक जको क्रिस्तुर शरीर वेन छ जको मळावो गवाई देरो छे। लकमेले जको वाते गवाई देरी छे। अपोस्तुल चेला गवाई देरे छे। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 15मो हस्सो 6मो हारी। ओर पछे 500 आदमीती जादा रजे भाईयोने एकज हप्ता दिखायो। इंदेमा घण अबे लगु बंचरे छे, थोड़ासेक नींद लेलदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, एक वक्ते प्रे 500 आदमीती जादा रजे विश्वासीओने, विश्वासी छ जको भाईओने येसु प्रभु दिकायो। प्रभु उंदेन आंगज को जूं दिकायो। धर्मशास्त्रमेर नई कुण सत्यन वतोय वोन घट करनो कतो दीन अतो तीन गवाही रेणो। येसु प्रभु मरजान मसाण वोजेर पछे येसु हाटो उठो कन केने 500 ती जादा गवाहीदार छे। पौलु भक्तिदार ए कोरिन्थी उतरमेने लको जको वक्ते लगु येसु प्रभु हाटो उठो कन केवाळ गवाहीदार थोड़सेक बंचन रे। जेरवासु कांई पौलु ए 6मो हारीमा इंदेमा घणा आदमी अबे लगु बंचरे छ कन थोड़सेक मरगे कन केरो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 7मो हारी। पछ ऊ याकोबेनन ओर पछ से अपोस्तलेन दकायो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु प्रभु मरन हाटो उठो जेर पछे केने केने दर्शन वोको, दिकायो को, से खबरे उन पौलु भक्तिदार आव छो हारीती लकरो छे। अपोस्तलेमा याकोब छे, नानक्या याकोब छे, लपण ए हारीमा लकान छ जको याकोब येसु प्रभुर भाई वेन रेणो। येसु प्रभुने चार भाई छे, थोड़सेक भ्याने छे। मरिया कुंवार रजना पवित्र आत्मार वडिती येसु प्रभुने जलम दिनी। येसु पवित्र आत्मार वडितीज जलम लिदो। ओर पछे येसु मरिया जीवडार वडिती एक वेन चार बेटाउने बेटीउने जलम दिने। मत्तैर आच खबर 13मो हस्सो 5 पर 50मो हारी। ई खातीर बेटा कोनी कांई? एर याडीर नाम मरिया कोनी कांई? याकोब, योसेफ, सिमोन, यूदा कजोको एर भाई कोनी कांई? एर बाई भ्याने से हापंडाई छ कोनी कांई? भाईबंदो, येसु प्रभु बंचन रजोको दाड़ूमा ये येसुने विश्वास किदे कोनी। येसु मरन हाटो उठो जेर पछज ये येसु प्रभुने विश्वास करन रक्षणा पाये कन देवेर वातेमा छे। येसु प्रभुर भाई छ जको याकोब, नवो करारेमा छ जको याकोबेर उतरमेने उज्जको भाई यूदा, यूदार उतरमेने लके। येसु प्रभु मरजान हाटो उठो जेर पछज ये प्रभुने विश्वास किदे। अपोस्तलेर काम 1मो हस्सो 14मो हारी। ये सेन, येसुर भाईन, उंदेती थोड़ासेक बीरेन, येसुर याडी मरियान एकस दलेती न छोड़ जूं अरज करते रे। भाईबंदो, येसु प्रभु ओर भाई छ जको याकोबेने दिकायो जेर पछे अपोस्तलेन सेन दिकायो कन पौलु आव छो हारीती येसु हाटो उठो जेर पछे केने केने दिकायो को मालम कररो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 8मो हारी। सेर लारे छाजेनी जे दाड़ूमा हुयो जको मन सदा दकायो। भाईबंदो, ए हारीमा पौलु ओर खास गवाहीन देरो छे। सेर लारा कतो अपोस्तलेर पछज पौलुन प्रभु दिकायो। पौलु चेलाउर नई प्रभुर साथ धरेगडियाती रो कोनी। येसु मरन हाटो उठो जेर पछ सदा पौलु येसुने विश्वास किदो कोनी। आखरीमा दमस्कुर वाटेमा केन पौलु जावतो रजना प्रभुर दर्शन दिकान येसुन देकन येसुमा विश्वास रकाडन रक्षणा पायो। जेताणु पौलु विश्वासीउने संगमेने भावटी घालतो रे। स्तेपन मरजायमा पौलुर सोन सदा छे। ये कारणेर वडिती पौलु ओर कसुर कांई को, ओर मांदो कांई को, ऊ मालम करलेताणी सेती सेर लारे येसुने विश्वास किदो कन पौलु अत गवाही देरो छे। ये 8मो हारीमा पौलु केरो छे, सेर लारे छाजेनी जे दाड़ूमा हुयो जको मन सदा दकायो कन पौलु केरो छे। हुयेरो कतो आत्मार वडिती नवो जलम लेरो कन अरत। देवेर आच खबरेन सामळन विश्वास रकाडे लारज आदमी देवेमा आत्मार वडिती जलम लिदो जूं एक आदमी स्वर्गलोकेन जावणो कतो ई जलम रेणो। येसु प्रभु निकोदेमेती वाते करतो ईज वात को, एक नवो जलम लेणो कन। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 9मो हारी। कसना कतो मा अपोस्तलेर सेमा कमी वाळो, अपोस्तल कन केरायन छाजुनी। भाईबंदो, पौलु भक्तिदार ओर सासो जीवनने छ जूंज ओपलेरो छे। ये वातेउन पौलु फरन फरन केताणी ओपलेरो कन कजोको ओर आचो दयार गुणने मालम कररो छे। अपोस्तलेमा सेमा मा कमती कन ओर जीवनेर कारण वाते कररो छे। अपोस्तल कन केरायन सदा मा छाजुनी कन पौलु केरो छे। पापीउमा मा मोटो पापी कन सदा पौलु मानलेरो छे। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, पौलुर नई तम सदा तमार पापेर जीवनने कूंचको जूंज ओपलेन येसुमा विश्वास रकाडन रक्षणा पावो। मतम कजोको टुकरी हेट रेताणी बंचो मत। पौलु यूदा मतम कजोको टुकरी हेट रेर लारे ऊ सत्यने ग्रहण किदो कोनी जूं देवेर उंपरे हाटो मारला बड़ो। पापेमा रो, पापेमा बंचो, देवेर संगमेने गोसा घालतो, देवेने धोकरोचु कन केलदो। जेर वासुज वो ओर आत्मार आंकी निकळी कोनी जूं कुका नंदारेमा रेन ओर जीवनेन काढो को पौलु आचो गवाही दिनो। भाईबंदो, हापणा आत्मार जीवनो देवेर मुणागा कुकन छ को आजेर वक्ते प्रे हापणेन हापणज परकन देखलेणो। रक्षणा पान स्वर्गलोकेन हकदार वेने हापणेन कांई हक छेनी। देवेर विश्वासीउर नाई रेन बंचने हापणेन कांई मोटपण छ के? हापण से ये सवालेर जवाब कांई कन केणो कतो हापणेने कांई हक छेनी, मोटपण छेनी कन केरो तपेनी। देवेर कृपार वडीतीज येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़े लारज हापणेने वो नियतदार कररो छे। हापण पायो जको रक्षणा देवेर वरमज। ये सत्यने ग्रहण करलेताणी येसुन दल्लेमा लेलेन फोकटेज रक्षणा पावो। ओर पापेने वो मानलेन छोड़ देन येसु प्रभुर भक्तिमा चालेवाळो नसीबदार। येती मोटो नसीब आदमीन छेनी। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 10मो हारी। हनुवती म कांई वेन छूं को वो देवेर दयार कारण वेन छूं। उज्जी मने दिनो जको देवेर दया ठाल विनी, पण उंदेर सेती म उज्जी जादा भावटी किदो। भावटी किदो जको म कोनी पण साथ रेन छ जको देवेर दयाज। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार ओर चालक जको दाड़ीउर कारणे, वो सुनो नकाम रेन काढो जको दाड़ीउर कारणे, हरदे लाताणी रक्षणा पायो जेर पछे देव दिनो जको वक्तेने ओर मूल्यने मालम करलेन पौलु वन छ जको से वक्तेन आचो वाड़कम करलिदो। जेर वासुज सेती घणो देवेर सेवामा रेन बोजा पड़ो। वन छ जको से केनी काम देनी कन देवेने पूरो दल्लेती, दम्मेती, जीवड़ाती धोको। प्रभुमा ओरो बोजा नकाम वेनी कन ओर दम्मेने दसेकाणी सदा खातर किदो कोनी जूं लार छ जेने भूल जान आंग छ जको निशाने कने पूंचणो कन काटो कोशिश किदो। उन छ जको जीवणो पायने निशाने कने सुदो धांटो। आचो जीवणेती बंचो। देवेर सेवाने देवेर कृपार वडीतीज किदो। ओर सेवार जीवणेमा पौलु प्रभुन उंच करन वन वो कमती करलिदो। सेन से वडीती प्रभुडेन चलायन कोशिश किदो। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 11मो हारी। म वतो कांई, वो वतो कांई, हनुज हम प्रचार कररे छां, हनुज तम सदा विश्वास कररे छो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तुर मोतेमा, हाटो उटेमा विश्वास रकाड़न छ जकोज सासी विश्वासीदार कन कोरिन्थीवाळ आच खबरेन सामळन विश्वास किदे कन पौलु भक्तिदार गवाही देरो छे। येसु प्रभु मरगो जेर पछे वो कांई को दिकायो कोनी जूं मायम वेगो कोनी। येसु मरजान हाटो मोतेन जीतन उठो। येसुन विश्वास करेरो कतो ओरमा विश्वास रकाड़न ओर भक्तिमा रेरोज। ओर भक्तिमा छ जको विश्वासुल सासो देव छ जको जीवरो जको देवेती आचो जोड़ाती रेणो। विश्वास क जको हापण भरोसा करजेर सासो स्वरूप वेताणी छे। प्रचार वेरो जको येसु देवेर आच खबरेने पूरो विश्वास करले लारज आदमी रक्षणा पारो छे। आदमीरो पाप माफ वेरो छे। आदमीन रखवाळो येसुज। येसु हाटो उटेर कारणे जूनो करारेमा सदा कतराई को गवाही छे। पौलु ये कोरिन्थीर उतरमने लकरो जको दाड़ूमा येसु हाटो उटो जेने देखन छ जको आदमी सदा रे, वो सदा गवाही दिने। केफा क जको सीमोन पेतरुने, 12 जणा चेलाउने, 500 आदमीउने, प्रभुर भाई छ जको याकोबेने, आखरीमा पौलुन सदा मरन हाटो उठो जको येसु दिकायो, हनु दिकायो कन से गवाही दिने। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 12मो हारी। क्रिस्तु मरगे जेमायंती उठो कन हम प्रचार कररे जना तमार मा थोड़ासेक मरगे जको उठेनी कन कूं केरे छो? भाईबंदो, येसु हाटो उठो कोनी वतो, येसु देवेर आच खबर हनु प्रचार वेतो कोनी। मरगे जको उठच कन यूदुलेमा छ जको एक पीढ़ीवाळ कतो सदुकेल नमचे, हनुज परल जन मरगे जको हाटो उठेनी कन कचे। हनु केरो जको थोड़ासेक कोरिन्थी संगमेमा छे। ये कांई कच कतो मरगे जको हाटो उठेनी कन केरो पौलु सामळन उंदेन दलकाररो छे। अबे लगु पौलु येसु क्रिस्तु हाटो उटेर कारणे रुजुवन मालम करतो। ये हारीती येसु हाटो उटेर कारणे मालम कररो छे। आदमीरो पाप मेट वेणो कतो आदमीर पापेउने खेवताणी आदमीर पापेर वासु मरजान येसु मरगे जेमायंती हाटो उटेरो जरूर वेताणी छे। कोरिन्थी संगमेमा छ जको कसूर बोधाउन सेने पौलु दलकाररो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 13मो हारी, मरगे जको ऊटेर न रतो, देव क्रिस्तुने ऊटातो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, मरगे जको ऊटेर कारणन येसु क्रिस्तु हाटो ऊटेर कारण छ जको जोड़ाने पौलु मालम कर्रो छे। मरगे जको हाटो ऊटेनी कतो क्रिस्तु येसु सदा मरन हाटो ऊटो कोनी कन केरो तपेनी। मरगे जे माहिती क्रिस्तु येसु हाटो ऊटो कोनी कन कुण के सकछे? मरगे जे माहिती अगडियार फळेर नई क्रिस्तु येसु ऊटन छे। 40 दार ओर चेलाउन कतराईको हप्ता दिकायो, वाते किदो, चेला से देखते रजनाज। उंदेर मुणागेती येसु स्वर्गलोकेन चढन डगरगो। ये सत्यने कुण कोनी कन के सकिये? अपोस्तलेर काम 1मो हस्सो 9मो हारीती 11मो हारी ताणो। ये वाते कोजेर पछे वो देखते रजना ऊ उंपर डगरगो, ऊ जावतो रजना वो अस्माने साम आंकी काडन देखते रे। जना ध्वाळ लत्ता पेर मेले जको दी आदमी उंदेर कन हुबरेन, गलीलियार लोगो, तम कसना हुबरेन अस्माने साम देखरे छो? तमा ढैंती स्वर्गलोकेन गो जको ई येसुज, कुण स्वर्गलोकेन गो जु तम दिटे छो को, ओर नैंज ऊ फरन आवच कन उंदेन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अब सेवन आवो अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 14मो हारी, उजी क्रिस्तु ऊटन नी रतो हम प्रचार करे ठालोज, तमार विश्वास सदा ठालज। भाईबंदो, येसु हाटो नी ऊटतो आपणो पाप मेट वेनी। ऊ मरन हाटो ऊटो जेर वासुज आदमी लोकरो पाप मेट वेरो छे। येसु हाटो ऊटो कोनी वतो, आपण पापेरो सजा आपण उंपरज थमन रेतो। आच खबर प्रचार वेरो सदा नाकाम वेतो। प्रचार वेरो जको आच खबरेर वडितीज काई फायदो रेतो कोनी। मरगे जे माहिती हाटो ऊटो जको येसु देवेर आच खबर कतरा मोट सत्यती भरान छ को पौलु भक्तिदार आचो कळान आवजु मालम करू छे। ये सत्यन तम आचो मालम करलेणो। अवडा मोट सत्यती भरान छ जको येसु प्रभुर आच खबरेने लबारी कन केरो कतरा बेकले करावच को सदा पौलु भक्तिदार केतो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 15मो हारी, देव क्रिस्तुने उठाडो कन ओर कन हम गवाही दिने कोनी काई? मरगे जेने नी उठाडो तो देव वोने उठाडो कोनी। जेर वास हम देवेर कारणे लबारी गवाहीर नई दकारे छा। भाईबंदो, येसु मरगे जे माहिती हाटो ऊटो कोनी वतो, आपणो पाप मेट वेतो कोनी, आपण से नरके मन जायरो वेतो। क्रिस्तु येसु हाटो ऊटो कन कतराईको गवाही रकाड लेताणी, पर हाटो ऊटो कोनी कन कुं केरे छा कन पौलु कोरिन्थी विश्वासुलने सवाल पूछरो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 16मो हारी, मरगे जेने नी उठाडो तो क्रिस्तुन सदा देव उठाडो कोनी। भाईबंदो, येसु प्रभु हाटो ऊटो कन वार्षिक निशानी रजना हाटो ऊटो कोनी कन केरो सासी सरमीर वेताणी छे। येसु हाटो ऊटो कोनी वतो आदमी लोकने प्रचार वेरो जको येसु प्रभुर आच खबरेर वडिती काई फायदो रेनी। कतराईको बोजाती रेन आच खबरेने प्रचार किजेर बोजा सदा नकाम दांड वेजातो। हनु पौलु येसु मरगे जे माहिती ऊटेर कारणे मालम करतो कोरिन्थी संगमेमा छ जको लबार बोधाउने दलकाररो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 17मो हारी, क्रिस्तुन देव नी उठाडो वतो तमार विश्वास ठालोज, तम उजी तमार पापेमा छो। भाईबंदो, येसु मसाणे माहिती अगडियार फळेर नई न उठतो मसाण वने भांदन रकाडणो काई? मरन हाटो उठेनी जको येसु मरगे जको हापणेने ऊ कुं उठाडे छे? जना हापण पापेरो बोजा हापण उंपरज रजु काई? हापण उजी सजा हेटज राजु काई कन पौलु भक्तिदार कोरिन्थीमा छ जको आ विश्वासुलने मालम कररो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 18मो हारी, त्राज कोनी, क्रिस्तुमा नींद लेलदे जको सदा नास वेगे। भाईबंदो, क्रिस्तु हाटो ऊटो कोनी वतो, मरगे जे माहिती हाटो जीवो कोनी वतो, बगर विश्वासुलेर बरोबर विश्वासुल सदा नासेमा रेते। क्रिस्तु येसुर वासु सुनो भावटी पडेरो वेतो। क्रिस्तुर मौत हाटो उटेरो कन कजको कतराईको मोट सत्यती भरान छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 19मो हारी, ये जीवनेर दाडुमाज हापण क्रिस्तु पर भरोसाती रांतोज हापण से आदमीती दळेंद्री वांछा। भाईबंदो, हापण विश्वासेमने दम क्रिस्तु मरगे जे माहिती ऊटी रोज ये सत्यन काटो नमताणी विश्वासेमा आंग बढन चालां जो देव हापणेन सेने मदद कररो छे। देव ओर कृपाने हापण साथ सोपत रकाड मेलो छे। आजेर दाड़े लगू उजी कुणी तमामा येसु क्रिस्तु प्रभुने तमारो देव कन प्रभु कन मान लिदो कोनी जो, येसु देवेती दूर वेन ये जगेर वडीती तम बंचरे वोतो देव तमेने एक आचो वकत देरो छे। तार जीवनेमा हारन छी के, केनी केजायनी जको बोजाती छे के, ई बाकी, ई आपती, कुंजाव बापू कन हाई कररो छी के, घबरारो छी के, पापेमा रेताणी ई पाप मने कु छूट बापू कन कतराई को दाड़ेती हाईती छी के, हनु वतो हर एक पापेर सजा माईंती, हर एक रोगे दोके माईंती, बाकी साकी माईंती काढन शांति समाधान देवाळो येसु क्रिस्तु प्रभुने अबज तार दलेमा बला। येसु बापू, मार दलेमा आजो, मार घरेमा आजो, मार हर एक पापेने माफ कर। तोन म देव कन मान लेताणी विश्वास कररो छूं कन तार पूरो दलेती प्रभुन बलान वन विश्वास कर। जना प्रभु तार जीवनेमा कतराई को घणो आशीष दचे, शांति समाधान देन आंग बढन चालेने कृपा दचे। ये वक्ते पर तमाम कुणी येसु प्रभुर भक्तिमा चालां कन करार करलो तो हमेन उत्तरम लखो। तमार वासु हम सदा अर्जी करन हाटो उत्तरम लखां छां। ये वक्ते पर देवरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।